जोहार दोस्ती मन, कैसन आहा? मैं हूँ मिस लकड़ा और मोर YouTube channel में तोहरे का स्वागत है। तो आज मैं आहूँ, वैसे तो थंबनेल में तोहरे मन देख ले हा आगे। पतरातू, जी हाँ, मुझे यहाँ पहुँचे में लगभग 3 से 3.5 घंटा का टाइम लग जाए। ये रांची से रामगढ़ रोड में स्थित है और वैसे तो सब पतरातू वैली के देख होबे। कर ले मैं तोरे मन के डायरेक्ट पतरातू डैम कर सीन दिखातो। इकर गहराई लगभग 30 फुटा है और यहाँ का नज़ारा बहुत ही खूबसूरत है। जब भी तोरे मन पतरातू डैम आबा तो यहाँ पर बोटिंग कर मजा जरूर लगबा। और तनी तनी मैं वीडियो के सिनेमैटिक वे में बना कर कोशिश करूँ ताकि तोरे मन भी एकर खूबसूरती के एकदम बेहतरीन तरीके से देखे पारबा। काहे वाला मन भी सही है कहना, हमार झारखंड सोना झारखंड हीरा झारखंड। मैं यहाँ पहली बार आए हो, लेकिन मुझे यहाँ का नज़ारा बहुत ही सुंदर और बहुत ही मनमोहक लगत है। पीछे देखो, पीछे, पीछे तो देखो, किधर किधर किधर, उधर देखो। मुर्गी है, मुर्गी, मुर्गी है, मुर्गी नहीं है, ये मुर्गी नहीं है। अच्छा क्या है? चराई है। Oh my God! Wow! ये डैम 3 साइड से पहाड़ मन से घिरल है। यहाँ का पानी बहुत ही साफ है और यहाँ पर मछली पालन भी होवेला। तोहरे मन के यहाँ का सीन कैसा लगला कमेंट करके जरूर बताबा। और जैसे ही पतरातू वैली के पार करके नीचे उतर लो, यहाँ का नज़ारा कुछ ऐसा ना है। और ख़ास बात यहाँ खाए पिए के सब सामान अवेलेबल है और छवा मन ले बहुत बगरा झूला मना है। और अब टाइम हो जाए डैम के ऊपर से देखे कर, और यहाँ पे जो सीढ़ियाँ है एक संख्या है 143, मतलब 143। चिक के चढ़ते चढ़ते तो मोर हालत ख़राब हो जाते हैं। और साथ ही डैम कर वो स्थान जहाँ से पानी कर निकासी होवेला। और ये एक डैम कर ऊपर कर सीन। तो हमरे मन दोसर बटे रही, डायरेक्ट वैली के नीचे रही और एक हमरे मन डैम कर ऊपर आए। तो यहाँ से तोहरे मन सीन के देख सकला, बहुत ही सुंदर सीन आए। जरूर बतावा कि तोहरे मन के कैसन लगलक। और अब तनी मनी फोटो शूट करे कर बाद वीडियो के यही अंत करत हो और मिलब हमरे मन नेक्स्ट ब्लॉग में।